बात्या मोका माड़े छारखार बांग्ला म्यांमार दुई देश में वर्षा लगी रही अत्यंत भीषण बात्या भावरे मोका लैंडफॉल करिछि एवं बांग्लादेश और म्यांमार मध्य स्थलभाग छुईबा बेलू प्राय प्रलय रचिछि। लैंडफॉल बेले घंटा प्रति पवन वेग था 250 किलोमीटर। गत दुई दशंधि मध्य आसीथिबा बात्या मध्य यह सबुठु शक्तिशाली और भयंकर बोली बांग्लादेश पाणीपाग विभाग पक्षरु कुहाଯାଇଛି। प्रबल वर्षा और पवन जोगु कोक्स बजार रे थिबा दुनियार सबुठु बड़ शरणार्थी कैंप मध्यरु 500 रोहिंग्या कैंप नष्ट हो जाइछि। केते स्थान रे भूस्खलन सहित बन्या स्थिति देखा मिली और समुद्र में आसीथिला 10 फुट उच्चर ज्वार उपकूल अतिक्रम करने बेले व्यापक क्षयक्षति करिछि। बहु घरद्वार भांगिबा सहित गछ उपुड़ी और मोड़ी हो जाइछि। विद्युत खुंट अनेक स्थान में बिजुली कटि जाइछि। कोक्स बजार रे 10,000 रु अधिक घर भांगी जाइछि। झड़ वर्षा जोगु 20 लाख लोक प्रभावित होइतिबा आशंका करा जाउछि। बात्या प्रलय रे 6 लोकंक मृत्यु होइछि। अधिक आलोचना करबा संपर्क में आलोचना पाणीपाग विज्ञानी प्रोफेसर संदीप पटनायक आम सहित जोड़ी होती फोन लाइन रे। प्रोफेसर पटनायक स्वागत करेंगे आपन को आलोचना को। बात्या जो भली भाव में वर्तमान छारखार स्थिति उपजी बात्या प्रभाव रे ये कंडीशन आहरी केते समय पर्यंत लगी रहबो माने केते बेला परे आमे गोटे प्रकार नॉर्मल सिचुएशन फेरी पाइबा। प्रोफेसर पटनायक नमस्कार। वर्तमान बात्यार अवस्थिति उत्तर म्यांमार रीजन रे अछि। से वर्तमान अवपात क्षेत्र रूपे सेठी वर्षा भी कंटिन्यू अछि और मॉडरेट अमाउंट ऑफ विंड अराउंड 30 रु 40 किलोमीटर विंड अछि। तेणु टोटाल प्रभाव जाऊ जाऊ मत लगुची आज संध्या हो जिवो किंतु जो विपज्जनक सिचुएशन थिला विगत 12 घंटा से विपज्जनक सिचुएशन आउ नाही। लाइट रेनफॉल कंटिन्यू करिवो स्थाने स्थाने टिके हेवी रेनफॉल भी हो जाई पारे आ विंड रो मात्रा भी 30 रु 40 रहिबार संभावना रहउची। आ वर्तमान विपद नाही। आज्ञा प्रोफेसर पटनायक एबे आमे कहि परिबा जे क्रमशः वर्तमान मात्रा कमिब रेनफॉल कथा कहंतु विंड स्पीड कथा कहंतु वर्तमान धीरे धीरे सब किछि शांत पड़िबो क्रमशः। आज्ञा आज्ञा वर्तमान तार लाइफ साइकिल अराउंड आउ 12 घंटा मते लागुची संध्या सुद्धा सरी जीवो जोटा 8 मई रु स्टार्ट हितला। वर्तमान आउ कि विपद नाही कि वर्तमान जो पहाड़ ऊपर वर्षा हेतिबो विगत 12-18 घंटा से वर्तमान पानी तळु को आसीबो। तेणु पानी रो समस्या जो फ्लड समस्या अधिका ही पारे। तेणु पानी रो सैनिटाइजेशन ड्रेनेज ऊपर ध्यान देवा दरकार। बिल्कुल निहाती भाव एवं जो भली भाव में प्रोफेसर पटनायक वर्तमान सूचना रही दुई दशंधि मध्य आसीथिबा बात्या मध्य सबुठु शक्तिशाली अर्थात दुई दशंधि 20 वर्ष पाखापाखि एमिति बात्या को फेस कर नथिले स्थानीय बासिंदा। बांग्लादेश रे हिस्ट्री अछि मते लागुची म्यांमार पई ये सबुठु बोधे इंटेंस बात्या रहिबो आ ये गोटे हमर बंगोपसागर रे सबुठु तीव्र गति रे मते लागुची इंटेंसिफिकेशन प्रोसेस रे ये भी आसी पारे। आउ जदि आपण बहुत लॉन्ग पीरियड डाटा नेबे मते लागुची ये बोधे टॉप जो 5टा साइक्लोन आसुचंती हमर बंगोपसागर रे अम्फान ओडिशा सुपर साइक्लोन बांग्लादेश रे गोटे साइक्लोन मते लागुची ये तापर नंबर आसी जिवो कारण ये बहुत इंटेंस रहा बहुत तीव्र गति रे घनीभूत हैला। आउ मते लागुची जेहेतु इवाक्युएशन हेची कैजुअलिटी टिके रेस्ट्रिक्टेड अवस्था रे रही परिबो कारण यदि इवाक्युएशन न होइथांता इमेंस डैमेज करैथा। बिल्कुल तथापि भी 20 लाख लोक तो प्रभावित होइछंती इवाक्युएट जीवन को करा जाइछि एवं प्राय 6 लोकंक मृत्यु वर्तमान सुधा जहा आकलन करा जाइछि। प्रोफेसर पटनायक आज्ञा आज्ञा बांग्लादेश रे रेफ्यूजी कैंप आउ म्यांमार रीजन रे भी सेगुरा सब वनरेबल रीजन थिला जेहेतु इवाक्युएशन हेछि कैजुअलिटी संख्या कम अछि किंतु वर्तमान जो इंफ्रास्ट्रक्चर डैमेज हेतिबो कि एग्रीकल्चर फील्ड डैमेज हेतिबो बहुत समय लागिवो ताको रिकवर करिया पई कि आउ जो माने इवाक्युएशन हेछन तांको भी आपन को रिहैबिलिटेट करिया पड़िबो से गोटे दीर्घ मियादी योजना रहिबो जा फल कि पूरी लाइफ नॉर्मलाइज हबो समय लागिवो। आज्ञा एवं प्रबल वर्षा जे होछि रेनफॉल कथा कह जाउछि हेवी रेनफॉल या द्वारा भूस्खलन भी केतेक स्थान रे आमे देखिबा को पाइछे एवं बन्या स्थिति जहा आपण कहउतले प्रोफेसर पटनायक। आज्ञा आज्ञा ई सब एक्टिविटीज रहिबो जते बेले कैटेगरी 4 अपर एंड जदि स्टॉर्म लैंडफॉल करूची 220 रु 240 किलोमीटर विंड रे
तेणु भूस्खलन स्टॉर्म सर्ज आउ फ्लडिंग हेवी रेनफॉल विंड ए सब इम्पैक्ट देइछि तथा होची गोटे जिनस क्लियर जना पड़छि जे मैसिव इवैक्यूएशन हवा द्वारा कैजुअलिटी संख्या नाही किंतु धीरे धीरे इंफ्रास्ट्रक्चर भित्तिभूमि दिगरे बहुत ध्यान दबार अच्छी आउ कोस्टल लो लाइंग एरिया को केमिति फ्यूचर साइक्लोन द्वारा प्रभावित कम प्रभावित हम तापर भी ध्यान दबार एटा गोटे वेकअप कॉल जे बंगोपसागर मे मासरे अति विपज्जनक हो जाउ। बिल्कुल बहुत बहुत धन्यवाद आपको पाणीपाग विज्ञानी प्रोफेसर संदीप पट्टनायक आम सहित सविशेष आलोचना जोड़ी होई रहिथिले।